ॾातार त तूं ॿिया मिड़ोई मङणा, मींहं त मुंदाए था वसणा, सदा वसी तूं हेकर अची मूं त मेरियाई मान लहां। सोणीअ सिंध समेत दुनिया जे कुंड कुड़छ में वसंदड़ सिंध धरती जा वारसो, अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम आबादगार सां गॾु तव्हांजो मेज़बान अयाज़गाद हाज़िर आहे। आबादगार भैरो, खाद खुराक में असां आम तौर अनाज, मेवा, भाॼियूं ऐं फ्रूट इस्तेमालु कयूं था, पर इन सां गॾोगॾु हिकिड़ो जुज़ आहे, उहो आहे प्रोटीन, जेका असांखे तमामु घणी जानवरनि मां हासिलु थिए थी ऐं उन्हनि खे ई असीं इस्तेमाल में आणियूं था। जानवरनि जी पैदावार जेका आहे, जंहिंमें मेहूं, ॻऊं, रिढियूं, ॿकरियूं अची वञनि थियूं, उहा घटि आहे ऐं आबादी ॾींहों ॾींहुं वधे पई, त गोश्त जी पैदावार इन्हनि जानवरनि मां असां पूरी नथा करे सघूं। इन जे करे पूरी दुनिया में, पाकिस्तान में, सिंध में फार्मनि जे वसीले कुकड़ियुनि खे तयारु करे तुर्त जेको आहे माण्हुनि ताईं पहुचाइण जी कोशिशि कई थी वञे। पोल्ट्री फार्मिंग तमामु काराइतो ऐं फ़ाइदेमंद जेका इहा सनत आहे, जंहिंमां तमामु घणा आबादगार फार्मर जेके आहिनि फ़ाइदो हासिलु कनि था। अॼु असां तव्हांखे कुकड़ियुनि जी पालना जे हवाले सां ॼाण ॾियण जी कोशिशि कंदासूं। मूंसां गॾु कुकड़ियुनि जे पालना जो माहिर डॉक्टर मौजूदु आहे, डॉक्टर मोहम्मद मलूक कुंदर साहबु। डॉक्टर मोहम्मद मलूक कुंदर साहबु, तव्हां पोल्ट्री जे सनत में वॾे अरसे खां वठी अंदाज़ो 24 खां 25 साल तव्हांखे थी विया आहिनि। इन शइ खे, इन शोबे खे तव्हां ॾिसो पिया। असांजे आबादगार भाउरनि खे ॿुधायो त जेका ब्राइलर मुर्गी आहे उहा छा आहे, कहिड़े तरीक़े सां उन जी पैदावार थिए थी। जी साईं। बिस्मिल्लाह रहमान रहीम। साईं, ब्राइलर मुर्गी जेकॾहिं मां इन खे सादे लफ़्ज़नि में मां बयानु कयां त उहो ईअं चवंदुसि त घटि खाई ज़्यादा गोश्त ॾिए, उनखे असां ब्राइलर चवंदा आहियूं। सही। आम तौर ते जेको आहे सो असां वटि मुर्गियूं ॿिनि क़िस्मनि जूं आहिनि, हिकिड़ी ब्राइलर, ॿी लेयर। लेयर मुर्गीअ मां असांखे अंडनि जी पैदावार मिलंदी आहे, बेदनि जी पैदावार मिलंदी आहे। ब्राइलर मुर्गीअ मां असांखे गोश्त जी पैदावार मिलंदी आहे। ऐं मुर्गीअ जी जेका सनत आहे, पाकिस्तान जी जेका इकानमी आहे, उन में मुर्गीअ जी सनत जो तमामु वॾो रोल आहे, छाकाणि त पाकिस्तान में जेका प्रोटीन या जेका गोश्त जी जेका ज़रूरत आहे उहा वॾनि जानवरनि में मां पूरी नथी थिए। उन जा 2-3 रीज़न आहिनि। महांगाई बि आहे ऐं वॾनि जानवरनि जो गोश्त जेको आहे सो रेड मीट जेको चयो वेंदो आहे, जंहिंजे करे जो घणा माण्हू उनखे अवॉइड कंदा आहिनि, छो जो असांजे मुल्क में ब्लड प्रेशर, शुगर ऐं हार्ट डिज़ीज़ जो जेको आहे रेशो ॾींहों ॾींहुं वधंदो थो वञे। इन करे जेको आहे सो माण्हू रेड मीट खां, जेके बि सीनियर डॉक्टर आहिनि उहे मना कंदा आहिनि त तव्हां जेको आहे सो रेड मीट खां अवॉइड कयो। त उन खां पोइ जेको ॿियो जेको सोर्स अची थो वञे, उहो वाइट मीट में जेको आहे सो सभिनी खां जेको मेजर सोर्स आहे उहो आहे ब्राइलर मुर्गी। सही। त उन ब्राइलर मुर्गीअ सां जेको आहे सो असां जेका बि पाकिस्तान में या सिंध में जेका खुराक आहे या जेका गोश्त जी जेका ज़रूरत आहे उहा असां उनजी पूरी कंदा आहियूं ब्राइलर मुर्गीअ जी सूरत में। हाणे ब्राइलर मुर्गी जो तव्हां जेको ज़िक्र कयो, ठीकु आहे, इहा आम तौर शेड्स जे सूरत में फार्म ठाहे उन में जेको आहे सो पैदा कई थी वञे बच्चनि खे हासिलु करण खां पोइ। हाणे इहो जेको कारोबार आहे या इहा जेका सनत आहे, सिंध जे कहिड़नि कहिड़नि ज़िलनि में मतिलबु भरपूर तरीक़े सां उहे लॻल आहिनि, उतां पैदावार हासिलु थिए थी। अदा ॻाल्हि इहा आहे त मुर्गी जी जेका पालना आहे या रेयरिंग जेके चवंदा आहियूं, त उहा जेका आहे सा आम तौर ते ॿहिराणियुनि में थिए थी। ठीकु आहे। हुनजो लिंक जेको आहे सो भले वॾनि शहरनि सां हुजे, हुननि जा जेके डीलर आहिनि या जेके फार्मर आहिनि उहे भले वॾनि शहरनि में रहंदा हुजनि, पर मुर्गी जेका आहे सा हुन जा जेके शेड आहिनि, जेका फार्म आहिनि, उहे दूर दराज़ इलाइक़नि में ऐं हिकु फार्म खां ॿिए फार्म में जेको आहे सो मेजर डिस्टेंस ते रखियो वेंदो आहे। छाकाणि त मुर्गियुनि में विचणंदड़ बीमारियुनि जो रेशो बि जेको आहे सो तमामु घणो हूंदो आहे। इन करे जेको आहे सो हुनखे ॻोठनि खां, आबादीअ खां ज़्यादा परे रखियो वेंदो त उनजी जेको आहे सो बहितरीनु पैदावार असांखे मिलंदी। जेकॾहिं असां ज़िलनि जे हिसाब सां ॻाल्हि कयूं त सिंध जे सभिनी ज़िलनि में, कमो बेश सभिनी ज़िलनि में, सभिनी तालुकनि में नंढा वॾा शेड मौजूदु आहिनि। अॼुकल्ह जेका आहे सा पोल्ट्री फार्मिंग हिकिड़ी सिस्टमेटिक तरीक़े सां जेको आहे सो थी रही आहे।
जंहिंखे असां चवंदा आहियूं कंट्रोल एनवायरनमेंट शेड। सही। कंट्रोल एनवायरनमेंट शेड जेके हूंदा आहिनि उहे जॾहिं खां पाकिस्तान में जेको आहे सो उन में फार्मिंग थियणु लॻी आहे त मुर्गीअ जी जेको आहे सो बीमारियुनि जो रेशो बि घटि थियो आहे। मुर्गीअ जी जेको आहे सो सनत में तमामु घणो जेको आहे सो इज़ाफ़ो उन्हनि शेडनि जे करे बि थियो आहे। इन करे जो उन शेडनि में मुर्गी तमामु सुठी पलिजे थी ऐं जेको आहे सो उन जा जेके वापारी आहिनि हिकु सुठो मुनाफ़ो कमाइनि था। त इन खे ईअं चइजे त कमो बेश पाकिस्तान जे हर नंढे वॾे तालके में तव्हांखे जेको आहे सो मुर्गीअ जा शेड लाज़मी मिलंदा। मुर्गी जा शेड जेके असांजा माण्हू क़ाइमु कनि था, लॻाइनि था, ठाहिनि था, उन में ज़ाहिर आहे त ॿचे जो मिलण बि ज़रूरी आहे, छो त ॿचे खां सवाइ इहे शेड नथा वधनि। त ॿचो कहिड़े तरीक़े सां असांजा शेड वारा जेके फार्मर्स आहिनि उहे हासिलु कनि था, कहिड़े रेट में हासिलु कनि था? जी साईं। साईं जेको मुर्गीअ जो जेको आहे सो चूज़ो आहे उन जा त कराचीअ में उन खां अलावा जेको आहे सो पंजाब में मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते जेको हेचरियूं लॻियल आहिनि। उते जेको आहे सो ब्रीडर अंडो आंदो वेंदो आहे। उहो 21 ॾींहंनि जी प्रोसेस खां पोइ उहो बचो जेको आहे सो उन मां निकिरंदो आहे। पोइ उहो बचो जेको आहे फार्मनि में जेको आहे सो मुंतक़िल थींदो आहे। सही। हाणे तव्हां जेको आहे सो रेटनि जी ॻाल्हि कई त रेट जेको आहे सो उहो डिमांड ऐं सप्लाई यानी तलब ऐं रसद ते जेको आहे सो जे बुनियादनि ते तय थींदो आहे। हुनजो को बि फिक्स रेट कोन्हे को। जेकॾहिं तलब ज़्यादा आहे, रसद कम घटि आहे त पोइ चूज़े जो रेट वधी वेंदो, ऐं जेकॾहिं डिमांड घटि आहे ऐं चूज़े जी पैदावार घणी आहे त पोइ जेको आहे सो उन चूज़े जो रेट घटिजी वेंदो। चूज़े जी तव्हां ॻाल्हि कई, चूज़ो जेको आहे डिमांड ऐं सप्लाई जे हिसाब सां आहे, इहा ॻाल्हि त सही आहे। शेड जेके ठहनि था पिया या जेके असांजा माण्हू आहिनि ऐं इन पासे अचणु चाहिनि था, ज़रा इन पासे जॾहिं जेको सो माण्हू ईंदो त नओं निकोरो हूंदो, जिथे जिथे इहे शेड कमु कनि था उन खे ॾिसी वाइसी करे पोइ जेको आहे सो दाख़िलु थींदो। पर जेके सफ़ा उहे मालवंद या उहे माण्हू जेके इन्वेस्ट करणु चाहिनि था पिया, शेड लॻाइणु चाहिनि था पिया, त शेडनि लॻाइण जो जेको आहे प्रोसेस उहो कीअं आहे, केतिरनि चूज़नि जे लाइ केतिरो वॾो शेड हुजणु घुरिजे, इन्वायरमेंट जे हिसाब सां उनखे किथे लॻाइजे, कहिड़ी जॻह ते लॻाइजे, शहर जे वेझो हुजे या ॿाराणी में वेझो हुजे? साईं जेके बि नवां दोस्त जेको आहे सो कारोबार हिन में अचणु चाहिनि था उन्हनि खे मुंहिंजी हिकिड़ी जेको आहे सो गुज़ारिश आहे त सभ खां पहिरीं जेको आहे सो हू इन शइ ते जेको आहे सो थोरी स्टडी कनि, छाकाणि त हीअ हिकिड़ी तमामु वॾे सरमाए वारे कारोबार आहे। अॼुकल्ह जी जेको आहे सो मौजूदा महांगाई जे दौर में मुर्गबानी जी जेका सनत आहे इहा हिकु तमामु महांगी सनत जेको आहे सो इख़्तियार करे वई आहे। त मुंहिंजो उन्हनि दोस्तनि खे जेके नवां जेको आहे सो दोस्त हिन कारोबार में अचणु चाहिनि था, जहिड़े बि ॻोठ में रहनि था, ज़िले में रहनि था, कोशिशि कनि त उते को अहिड़ो माण्हू जेको पहिरीं इन कारोबार सां वाबस्ता हुजे उन सां सलाह मशवरो कनि, छो जो हर हिकु एरिया जी हिकिड़ी पंहिंजी जेको आहे सो एटमॉस्फेयर हूंदो आहे, उनजो जेको आहे सो सिस्टम हूंदो आहे। उहो कोशिशि कनि त जेको आहे सो पंहिंजे इलाइक़े जे कंहिं अहिड़े वॾे फार्मर, कंहिं वॾे डीलर सां जेको आहे सो उहो मुलाक़ात कनि, उन खां जेको आहे सो हिन जे बारे में जेको आहे सो मालूमात वठनि, छाकाणि त हीउ तमामु जेको आहे सो वॾी इन्वेस्टमेंट वारो कारोबार आहे। ऐं ईअं न थिए जो अणॼाणे में पंहिंजो जेको आहे सो सरमायो हो विञाए वेही रहनि, छाकाणि त हिन में मुर्गीअ जी जेका सनत आहे इन में तमामु रिस्क जा फैक्टर बि तमामु घणा आहिनि, छो त लाइव स्टॉक या ज़िंदा शइ जेका आहे उन में जेको आहे सो बीमारियुनि जो बि हिकिड़ो वॾो रेशो हूंदो आहे। त उहे दोस्त जेके नए सिरे सां कारोबार में अचणु चाहिनि था उन्हनि खे इहा ख़बर हुजे त मुर्गी कीअं पालिजे, हुनजी वैक्सीनेशन कीअं थिए, हुनजे पाणीअ जो, हुनजी फीड जो, हुनजे ख़ासि तौर ते जेको आहे सो शेड जी डिज़ाइन, शेड जी जेको आहे सो हुन में वेंटिलेशन जी जेका प्रॉपर हुजणु, ऐं नओं चूज़ो जॾहिं अचे थो त गर्मियुनि में जेको आहे सो हुनखे केतिरो टेम्परेचर रखिजे, सर्दियुनि में हुनखे केतिरो टेम्परेचर रखिजे, छो जो सर्दियुनि में जेको आहे सो जॾहिं हिकु ॾींहं जो जेको चूज़ो ईंदो आहे त हू माना 35 खां 40-42 ग्राम जो हूंदो आहे, त उन हिसाब सां हुनखे जेको आहे सो गर्मीअ जो ओतिरो दर्जो खपे। त उनखे जेको आहे सो कहिड़े तरीक़े सां हुनजी ब्रूडिंग कई वञे ऐं जेको आहे सो हुनजी जेको आहे सो वेंटिलेशन कीअं थिए,
उनजी जेको आहे सो ऑक्सीजन जो प्रॉपर बंदोबस्तु कीअं थिए, इहे सभु शयूं जेके आहिनि से तमामु ज़रूरी आहिनि। हिकिड़ी बि जेका आहे सा ग़लती कंहिं बि वॾे लास जो जेको आहे सो पेशकदमी थी सघे थी। साहिबु बचनि जी ॻाल्हि तव्हां कई न, त बचा जेके ईंदा त ज़ाहिर आहे नओं ॿार बि हूंदो आहे त उहा केतिरी केयर घुरंदो आहे। थोरी बि नंढी ग़लती हूंदी आहे त पोइ हुनखे लेस ज़ुकाम बुखार उल्टियूं ॿियो सभु कुझु थी सघे थो। त छा मुर्गियुनि में कुकड़ियुनि में बि अहिड़े क़िस्म जो कुझु थींदो आहे जो वधीक केयर जी ज़रूरत पवंदी आहे? अदा जेको आहे सो मुर्गियुनि में बीमारियूं तमामु घणियूं ईंदियूं आहिनि। सही। पर जेकॾहिं असां उनजी जेको आहे सो केयर कयूं, प्रॉपर वैक्सीनेशन कयूं त तमामु सुठो कारोबार आहे। सही। इनखे असां जेको आहे प्रॉफिटेबल कारोबार करे सघूं था। हाणे जेकॾहिं बीमारियुनि जी ॻाल्हि कजे त बीमारियूं जेको आहे सो ॿिनि तरीक़नि जूं आहिनि। सही। हिकिड़ो हूंदो आहे वायरस, ॿियो हूंदो आहे बैक्टीरिया। वायरस लाइ हिन वक़्तु जेको आहे सो वैक्सीन मौजूदु आहे। हर वायरल डिज़ीज़ जी वैक्सीन मौजूदु आहे। उहे तव्हांखे जॾहिं तव्हां हिन कारोबार सां वाबस्ता थींदो तव्हांखे जेको आहे सो उनजी ऑटोमेटिक ॼाण मिली वेंदी त हिन बीमारीअ ते जेको आहे सो कहिड़ी वैक्सीन आहे। ऐं उहा वैक्सीन जेको आहे सो पहिरें ॾींहं खां वठी 32 ॾींहंनि ताईं जेको आहे सो मुख़्तलिफ़ स्टेजिस में मुख़्तलिफ़ बीमारियुनि जूं वैक्सीन लॻंदियूं आहिनि। उनखां पोइ ॿी आहे बैक्टीरिया। बैक्टीरिया जेका आहे सा उहा हूंदी आहे मौसम जे हिसाब सां। मिसाल जेकॾहिं मौसम थोरो थधो थी वियो हुए त हुन में जेको आहे सो CRD जो जेको आहे सो प्रॉब्लम ईंदो आहे, जंहिंखे असां जेको आहे सो खंघि ज़ुकाम जेकॾहिं असां सिंधीअ में चऊं त खंघि ज़ुकाम थींदो आहे। हुन में जेको आहे सो उन में आवाज़ जी तब्दीली थी वेंदी आहे। उन जे लाइ जेको आहे सो बैक्टीरिया जी बीमारियुनि लाइ मुख़्तलिफ़ बैक्टीरिया बीमारियूं आहिनि, उन्हनि जे लाइ जेको आहे सो एंटीबायोटिक मौजूदु आहिनि। ऐं उहे जेको आहे सो पाकिस्तान में जेको आहे सो तमामु सुठियूं कंपनियूं जेके आहिनि से बहितरीनु जेको एंटीबायोटिक ठाहिनि थी पियूं। ऐं उहे जेको आहे सो उन जे इस्तेमाल सां उन मुर्गीअ खे जेको आहे सो तव्हां बीमारियुनि खां अहिड़े तरीक़े सां जेको आहे बचाए सघो था। जेके नवां फार्मर आहिनि ज़ाहिर त हिकिड़ी दिलचस्पी थींदी आहे न, त जेकॾहिं नओं हिकिड़ो कारोबार शुरू थो कयो वञे, नई सनत लॻाई थी वञे पई, त उन नई सनत नई कारोबार में ज़ाहिर त हर माण्हूअ जी पंहिंजी हिकिड़ी हूंदी आहे त मूंखे फ़ाइदो वधीक मिलंदो। जेकॾहिं फ़ाइदे से असां अचूं, जेकॾहिं हू वैक्सीन बि सही थो कराए, शेड बि उनजा सुठा आहिनि, बचा बि सही तरीक़े सां मतिलबु रखिया अथसि, केयर बि तमामु घणी कई अथसि, त अंदाज़ो तव्हांजो छा आहे त केतिरो मुनाफ़ो हू चूज़े जे हिसाब सां या 100 चूज़ा या 1000 चूज़नि जे हिसाब सां वठी सघे थो? साईं हिते जेको आहे सो 100 जी त ॻाल्हि कोन्हे का, हिते ॻाल्हि आहे हज़ारनि जी ऐं लखनि जी। हाणे प्रॉफिट जेको आहे सो कोई बि फिक्स कोन हूंदो आहे। इहो डिपेंड कंदो आहे त उन ॾींहुं रेट कहिड़ो आहे मुर्गीअ जो। सही। हाणे मां इहा जीअं चूज़े जी मां पहिरीं ॻाल्हि करे वियुसि त डिमांड ऐं सप्लाई हूंदी आहे। अहिड़े तरीक़े सां जेको आहे सो तयारु मुर्गीअ जी बि डिमांड ऐं सप्लाई जेको हूंदी आहे उहा ई रेट जेको आहे सो तय थींदो आहे। जेकॾहिं डिमांड घणी आहे मुर्गीअ जी ऐं मुर्गी शार्ट आहे त मुर्गीअ जो रेट तमामु वधी वेंदो, ऐं जेकॾहिं मुर्गी सरप्लस आहे घणी आहे त उनजो रेट डाउन थींदो। त हाणे मां इहो नथो चई सघां त को फिक्स अमाउंट जेको आहे सो हेतिरनि चूज़नि मां हेतिरो माण्हू कमाए सघे थो। उहो उन सूरत में आहे त जंहिं ॾींहुं जेको दोस्त नओं दोस्त जेको आहे सो मुर्गी जी पालना शुरू करे थो त उहो जेको आहे सो केतिरो प्रॉफिट खणी सघे थो। मिसाल जेकॾहिं हुनखे तव्हांजी ॻाल्हि जेको आहे सो मां कंटिन्यू कंदुसि। साईअ जो वक़्तु थियो आहे, साई खां पोइ तव्हां ॾे अचूं था पिया। आबादगार भाइरो, असां ॻाल्हायो पिए पोल्ट्री जी जेका सनत आहे उहा तमामु घणो काराइती आहे, फ़ाइदेमंद आहे, सिर्फ़ु आहे उन ते तवजो ॾियणो। असां सां गॾु हुजो, वरी मिलूं था साईअ खां पोइ। आबादगार भाइरो, साई खां पोइ हिकु दफ़ो ॿीहर हाज़िर आहियूं। सिलसिलो असांजो हलियो पिए ब्राइलर मुर्गी जेका आहे, कुकड़ियूं ऐं कुकड़ियुनि जा जेके शेड आहिनि, जेके असांजा मालवंद माण्हू या फार्मर लॻाइनि था, त तमामु घणो काराइतो ऐं फ़ाइदेमंद जेको आहे हीअ सनत आहे। ऐं जेके सुहिणे तरीक़े सां कमु कनि था असांजा माण्हू, उहे जझो नाणो कमाइनि था। असां सवेल ॻाल्हि पे कईसीं कुकड़ियुनि जे पालना जे हवाले सां, उन में जेके बाक़ी जेका गुफ़्तगू हुई उहा उतां शुरू कयूं था जिथां असांजी ख़तमु थी हुई। असां सां गॾु डॉक्टर मोहम्मद मलूक कुंदर साहब मौजूदु आहे। पाण कुकड़ियुनि जे पालना जे हवाले सां वॾो तजुर्बो रखनि था पिया। साईं मोहम्मद मलूक कुंदर साहब, तव्हां वॾे अरसे खां वठी 24-25 साल तव्हांखे थी विया आहिनि कुकड़ियुनि जे पालना वारी जेका सनत आहे उन में कमु कंदे।
असांजो जेको मालवंद माण्हू आहे ज़ारा ही बि त माल आहे न, कुकड़ियूं बि त धारिनि था, असांजे ॻोठनि में आम माण्हू कुकड़ियूं धारिनि था पिया, देसी कुकड़ियूं धारिनि था पिया। उन सां गॾु के देसी कुकड़ियुनि जी जेका सार संभाल घटि, पर जेके फार्मिंग आहे तकिड़ी गोश्त जी पैदावार असां हासिलु कयूं त उन जो हिकिड़ो ख़ासि तरीक़ेकार आहे। जेकॾहिं असांजो माण्हू जेको शेड बेड लॻाए थो पियो, कराची जे अंदरि जेकॾहिं तव्हांजी घणी जेको आहे सो वक़्तु रहियो आहे ऐं उते तव्हां घणो कमु कयो आहे, छा अंदाज़ो आहे त कुकड़ियुनि जी जेका सनत जे अंदरि कराची जे ओसे पासे केतिरो तइदादु जेको आहे उहो कुकड़ियुनि जो आहे? अदा जेको असांजी जेका कैलकुलेशन आहे ऐं जेका असांजी स्टडी आहे उन हिसाब सां त वेरिएशन थींदी रहंदी आहे। वेरिएशन मां मुराद इहा आहे त 5 खां 8 लख चूज़ो असां जेको आहे सो हिन जी जेका असां क्वांटिटी असां चूज़े सां मालूम थींदी आहे। सही। त केतिरो ब्रायलर जेको आहे सो चूज़ो मार्केट में हिकु हफ़्ते में अचे थो। त आम तौर ते जेको आहे हीउ जेको रेशो गुज़िरियल 5 सालनि खां कराचीअ में ख़ासि तौर ते कराची मां ईअं चवंदुसि त उनजो बेस कराची आहे। सही। ऐं उनजी जेका पालना आहे पोइ इंटीरियर सिंध जा जेके मुख़्तलिफ़ इलाइक़ा आहिनि, हैदराबाद थियो, जेको आहे सो ठट्टो थियो, सजावल थियो, वरी इन खे जेको आहे सो असां कराची जे सराउंडिंग में बलोचिस्तान जो इलाइक़ो हब चौकी, इहो बि जेको आहे सो असां इन खे कराची टेरिटोरी में शामिलु कंदा आहियूं। त इहो टोटल जेको आहे सामूंडी पट्टी जा जेके मेन शहर आहिनि उते तव्हांजो जेको हा इहो जेको बि जेको आहे सो इलाइक़ा आहिनि इन में जेको आहे सो बेस कराची आहे। सही। हितां लॻभॻि जेको आहे सो 40 खां 45 लख चूज़ो हफ़्ते जो जेको आहे सो हिते फार्मिंग लाइ जेको आहे सो फार्मनि ते वेंदो आहे। 40 खां 45 लख चूज़ो जेको हफ़्ते जो हिकिड़े हफ़्ते जो 40 खां 45 लख जेको आहे सो उहो उन में कमी पेशी थींदी आहे। उहा कमी पेशी तमामु घणी कोन थींदी आहे, 2 लख 4 लख जी कमी पेशी थींदी आहे, पर ज़्यादा न थींदी आहे। त 40 खां 45 लख जेको आहे सो हफ़्ते जो चूज़ो जेको आहे सो असां वटि कराची में मौजूदु आहे, जेको मुख़्तलिफ़ फार्मनि ते जेको आहे सो वेंदो आहे। ऐं इहे जेतिरो चूज़ो इहो जेको वञे थो पियो, ज़ाहिरा बच्चो वॾो बि थिए थो, पोइ उनखां पोइ मार्केट बि थिए थो, उहो खाधो खुराक में इस्तेमालु थिए थो। 40 खां 50 लख जेको चूज़ो जेको आहे तमामु घणो आहे माशाल्लाह। इहा त मुंहिंजे लाइ नई हिकिड़ी जेका न उहा न्यूज़ आहे असां आम माण्हुनि जे लाइ बि। हाणे इहो जेको चूज़ो जेको आहे असां लॻायोसीं, तयारु कयोसीं, सभु कुझु थी वियो, उन चूज़े जी जेका खुराक आहे उहा खुराक कहिड़ी खुराक उनखे ॾिनी थी वञे, केतिरी खुराक ॾिनी थी वञे, वज़न वधाइण जे लाइ कहिड़ी खुराक आहे, वेट वधाइण जे सां गॾोगॾु वरी जेको ख़ूबसूरती जेका जान उन जी पखीअ जी थिए थी या चूज़े जी थिए थी, उहा त खुराक में कहिड़ा कहिड़ा जेके जुज़ा अची वञनि था? साईं जेका मुर्गियुनि जी जेका खुराक आहे उहा बुनियादी तौर ते जेको आहे सो 3 शयुनि ते मुश्तमिल आहे। सही। उहे जेको आहे सो नंबर 1 मकई, नंबर 2 चांवर, नंबर 3 कणिक। इहे 3 मेन सोर्स आहिनि ग्रेन जा, जेके जंहिंसां जेको फीड ठही वेंदी आहे। उन खां पोइ हिन में प्रोटीन लेवल खे मेंटेन रखण लाइ प्रोटीन बि शामिलु कया वेंदा आहिनि, विटामिन बि शामिलु कया वेंदा आहिनि, कैल्शियम बि शामिलु कया वेंदा आहिनि, ताकी जेको आहे सो फीड खे हिकिड़ो बहितरीनु फीड तौरु जेको आहे सो तयारु करे मुर्गियुनि खे ॾिनी वञे, ताकी हुनजी जेका ग्रोथ मेंटेन रहे ऐं हू पंहिंजी जेको मुक़ररु टाइम आहे उन में जेको आहे सो हू पंहिंजो वज़न जेको आहे सो हासिलु करे सघनि। बुनियादी तौर ते जेको आहे सो ब्रायलर मुर्गीअ जो मक़सदु ई जीअं मां पहिरीं चयो त घटि खाई ज़्यादा गोश्त ॾिए, इन खे असां ब्रायलर मुर्गी चवंदासीं। त उन जो जेको आहे सो सबबु इहो आहे त जेकॾहिं फीड सुठी आहे त उहा जेको आहे सो मुर्गी सुठो वज़न ॾींदी। फीड जा जेके आहिनि से मेन 3 ग्रेन्स आहिनि जेके उन जा मेन आइटम आहिनि जेका मां ज़िक्र करे चुको आहियां। त उन खां पोइ जेको आहे सो बाक़ी प्रोटीन ऐं ॿिया मुख़्तलिफ़ सोर्सिस आहिनि, उहे जेके आहिनि से केमिकल आहिनि, जेको आहे सो मिसाल प्रोटीन आहे, विटामिन आहे या कैल्शियम आहे, उहे असां जेको आहे सो मच्छी बि हिकिड़ो सुठो जेको आहे सो सोर्स आहे जंहिंखे असां फिश मील चवंदा आहियूं, उहो बि जेको आहे सो मुर्गीअ जी फीड में शामिलु कयो वेंदो आहे। त घणो करे मतिलबु जेके हिलाल जेके शयूं आहिनि उहे ई ॾिनियूं वेंदियूं? सर बिल्कुलु जेको आहे सो मुर्गीअ में आम मार्केट में या आम माण्हुनि में इहो तसवुरु आहे त जेका देसी मुर्गी असां तयारु कयूं था, देसी मुर्गी जेका ॻोठनि में तयारु थिए थी, उहा कुझु वधीक ताक़तवर रहे बनस्बति हिन ब्रायलर मुर्गीअ जे। ब्रायलर मुर्गी जे लाइ इहे माण्हुनि जे आम जेके ज़हननि में ॻाल्हियूं अचनि थियूं त उनखे अजीब क़िस्म जी शयूं बि ॾिनियूं थी वञनि पियूं। इहो तसवुरु जेको आहे
आम माण्हुनि जे ज़हन में आहे, इहो तव्हां कीअं कढंदव? साईं मां जेको आहे सो शुरू खां वठी इन हवाले सां ॻाल्हाईंदुसि त ही ब्रायलर मुर्गी 100% जेको आहे सो नेचुरल प्रोसेस आहे। सही। सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु फ़र्क़ु इहो आहे त जेका देसी मुर्गी आहे उन जी जेका आहे सा ब्रीडिंग जेका थींदी आहे उहा हिकिड़ी फर्टाइल एग मां थींदी आहे। ऐं ब्रायलर मुर्गी जो जेको एग हूंदो आहे उहो हिकिड़ो ब्रीडर एग हूंदो आहे जेको पेरेंटल उन जो बि हिकिड़ो तसलसल हूंदो आहे। GP उन खां पोइ ब्रीडर खां पोइ जेको आहे सो ब्रायलर। त इहे बि जेको आहे सो हिकिड़ो छा आहे छाकाणि त पूरी दुनिया में जॾहिं गोश्त जी जेको आहे सो किल्लत थी त ज़ाहिर आहे त पूरी दुनिया जा साइंसदान जेको आहे सो इन हाणे इन शइ खे असां जेको आहे सो कीअं वधायो वञे त हुनखे जेको आहे सो साइंटिफिकली जेको आहे सो जेनेटिकली बि चइजेसि, हिनखे साइंटिफिकली चइजे त उन हिकिड़ी ब्रीड खे तयारु कयो वियो त भई इहा अहिड़ी क़िस्म जी असां हिकिड़ी कुकड़ तयारु कयूं जंहिंमां असांखे थोरे तइदाद में घटि फीड खाई ज़्यादा गोश्त मिले, त उनखे जेको आहे सो ब्रीड असां ब्रायलर चवंदासीं। त हाणे जेको आहे सो बुनियादी तौर ते जेको आहे सो जेकॾहिं तव्हां फ़र्क़ु महसूसु जेकॾहिं ॿुधणु चाहे फ़र्क़ु जेको आहे उन में बुनियादी तौर ते जेको आहे सो ब्रायलर में ऐं देसी मुर्गीअ में इहो आहे त देसी मुर्गी जेका आहे सा उन जो फर्टाइल एग मां थिए थी ऐं जेको आहे सो उहा हिकिड़ी जेनेटिकली जेको आहे सिस्टम तहत जेको आहे सो आई आहे। बाक़ी मां हिकिड़ो अर्ज़ु कंदो हलां त जीअं मां पहिरीं ॻाल्हि कई त असां वटि जेको आहे सो टोटल नेचुरल प्रोसेस हूंदो आहे। जॾहिं अंडो जेको ब्रायलर एग जेको आहे ब्रीडर एग हूंदो आहे उहो हेचरीअ में जॾहिं लॻंदो आहे उन जो टाइम पीरियड 21 ॾींहं हूंदो आहे। ईअं तव्हां जेको आहे सो जेकॾहिं मां हिकिड़ो मिसाल ॾियां, जेके दोस्त असांजा ॿाहिरि ॿेराड़ी में रहनि था उन्हनि खे इहा ख़बर हूंदी बख़ूबी त जेका देसी मुर्गी आहे उहा जॾहिं असां सिंधीअ में हिकु लफ़्ज़ चवंदा आहियूं आरो, जॾहिं आरे ते वेहंदी आहे त उन जो टाइम पीरियड बि 21 ॾींहं हूंदो आहे। ऐं उहो प्रोसेस छाकाणि त देसी मुर्गीअ वटि जेको आहे सो 8, 10, 15 बेदा हूंदा आहिनि ऐं उहो जेको आहे सो हुन जे मथां जेको आहे सो हुनखे हिकिड़ो मख़सूसु टेम्परेचर प्रोवाइड कंदी आहे ऐं हिकिड़ो नेचुरल तरीक़े सां हू बेदनि खे उथलाईंदी पुथलाईंदी बि आहे। इहो हिकिड़ो नेचुरल प्रोसेस आहे। इहो सेम प्रोसेस जेको आहे सो हेचरीअ में आहे। हेचरीअ में जेको आहे सो हिकिड़े मख़सूसु टाइम पीरियड खां पोइ उन में जेको आहे सो हिकिड़ी मशीन आहे जंहिंजो नालो आहे सेटर मशीन जेका आहे सा हुन में अंडनि जी हिकिड़ी क्वांटिटी आहे, तादाद आहे 1200, 1500 या जेको आहे सो 2000। उन में अंडा सेट थींदा आहिनि। उहे जेका हिकु सेटर जेको आहे सो हिकिड़े सेटर मशीन में जेको आहे सो घटि में घटि जेको आहे सो 15 हज़ार जेको आहे सो अंडो लॻंदो आहे। पोइ उन जो टाइम पीरियड इहो हूंदो आहे त उहो 8 कलाक या 7 कलाकनि खां पोइ उहो ऑटोमेटिकली जेको आहे सो उहा मशीन जेका आहे सा अंडे जी साइड मटाईंदी आहे। जीअं हेॾां जेको आहे सो देसी मुर्गीअ जीअं देसी मुर्गीअ जेको आहे सो परनि में जेको आहे सो अंडनि खे जेको आहे उथलाईंदी पुथलाईंदी अहिड़े ई तरीक़े सां हुनजो जेको आहे सो साइड हीअं चेंज थींदी आहे। इहो जेको आहे सो सेटर मशीन में जेको आहे सो इहो अंडो उते रखियो वेंदो आहे। पोइ उन खां पोइ जेको आहे सो आख़िरी जेके 3 ॾींहं आहिनि त उहे 3 ॾींहं उन सेटर मशीन मां अंडो शिफ्ट थींदो आहे वञी हेचरी मशीन में। हेचर मशीन में जॾहिं शिफ्ट थींदो आहे त पोइ उहे 18 ॾींहं सेटर में हूंदो आहे। 3 ॾींहं जेको आहे सो उनखे टेम्परेचर फर्ट कयो हूंदो आहे। 3 ॾींहंनि खां पोइ यानी 21 ॾींहं ते जेको आहे सो एक्ज़ैक्ट 21 ॾींहं ते इहो चूज़ो जेको आहे सो निकिरी ॿाहिरि ईंदो आहे। अहिड़े तरीक़े सां 21 ॾींहंनि ते जेको आहे सो असांजी जेका देसी मुर्गी ॻोठनि में जेके पालनि था उहे बि जेके आहिनि से आरे ते पंहिंजा जेके बचा ॾींदियूं आहिनि उन्हनि जो टाइम पीरियड बि जेको आहे सो 21 ॾींहं आहे। त हाणे इन ॻाल्हि मां तव्हां अंदाज़ो लॻायो त कुदरत जे निज़ाम खे कोई बि बदिलाए कोन थो सघे। असां हिकिड़ो हाइजेनिक तरीक़े सां या जेको आहे सो जेनेटिकली तरीक़े सां उन शइ जी पैदावार त वधाए सघूं था, पर असां उन जे जेको आहे सो सिस्टम खे असां चेंज कुदरत जे कानून में रुखनो न आहे। जेतिरा ॾींहं जेको आहे देसी मुर्गी वठे पई उहा ई सम्झो त मशीन जेका उहा देसी मुर्गीअ जो ई कमु थी करे पई, आरे वारो उहो ई देसी मुर्गीअ जो कमु कंदी आहे बिल्कुलु। ऐं जेको आहे सो हलाल तरीक़े सां उन में कोई बि अल्हम्दुलिल्लाह पाकिस्तान जेको आहे सो इस्लामी मुल्क आहे ऐं असां सभु जेको आहे सो जेके इन मुल्क में रहूं था उहे सभिनी शइ खां बख़ूबी वाक़ुफ़ु आहियूं त असांखे जेको आहे सो पंहिंजे ग़िज़ा में केतिरी जेको आहे सो अहमियत जी असांखे ख़बर आहे त भई इन में जेको आहे सो हलाल ऐं हराम जी जेको आहे सो असांखे अल्हम्दुलिल्लाह इन में जेको आहे सो ॼाण बि आहे। ऐं मां बिल्कुलु वॾे वसूख़ सां मां चई सघां थो त अल्हम्दुलिल्लाह पाकिस्तान में
ब्रायलर मुर्गीअ में अहिड़े क़िस्म जी काई बि जेको आहे सो शइ शामिलु न हूंदी आहे जंहिंखे असां चऊं त हिन में जेको आहे सो 1% या 0.0% बि कंहिं हराम जी शइ हुन में जेको आहे सो मिलावट थियल हुजे। अल्हम्दुलिल्लाह हर शइ जेको आहे सो हिकिड़ी हलाल तरीक़े सां जेको आहे सो हिन में फीड ठहण जे मराहल में अची थी वञे ऐं जेको आहे सो उन खां अलावा जेको आहे सो हुनजो तरीक़ेकार जेको आहे सो इहो आहे त हर जॻह ते हुनजी जेको चेकिंग थींदी आहे, हर जॻह ते चेकिंग थींदी आहे, वॾी लेवल खां वठी मुंहिंजे नंढी लेवल ताईं फीड ठहण खां वठी मुंहिंजे फार्म ते पुॼण ताईं हर जॻह ते जेको आहे सो हुनजी चेकिंग थींदी आहे। उनखां पोइ जेको आहे सो हिन में त मां नथो सम्झां त को पर तव्हां सही ॻाल्हि कई त माना इहे देसी तव्हां सही ॻाल्हि कई त जेको ब्रायलर मुर्गी जेका आहे उनखे जेका बि फीड ॾिनी थी वञे आम तासिर हिकिड़ो मार्केट में मौजूदु आहे त न ईअं न आहे, हिनखे कुझु अजीब क़िस्म जी शयूं बि खाराई थियूं वञनि पियूं, जंहिंजे करे मां इहो सुवालु कयो। पर तव्हां हुनखे तमामु सुहिणे तरीक़े सां ज़िक्र करे विया। डॉक्टर साहिबु वक़्फ़ जो टाइम थियो आहे, पोइ इहा साॻी ॻाल्हि तव्हां खां साईं असां सां गॾु जेको आहे डॉक्टर मलूक कुंदर मौजूदु आहे, जंहिंखां असां इहा ॻाल्हि पुछीसीं जेका आम मार्केट में हिकिड़ो तासर आहे त असांजा माण्हू चवनि था त जेको आहे जेका इहा फार्मी जेका मुर्गी आहे उहा जेका पंहिंजो वज़न नथी खणी सघे त इंसान जो वज़न कीअं खणी सघंदी। इहो हिकु जुमिलो हो जंहिंजी वज़ाहत जेको आहे साईं कई त हिनखे हर शइ हिलाल तरीक़े सां ॾिनी वेंदी आहे। अञा ॿियूं बि ॻाल्हियूं आहिनि जेके डॉक्टर सां खां मालूम कंदासीं। असां सां गॾु हुजो, वरी मिलूं था साईं खां। आबादगार प्रोग्राम में तव्हांजो मेज़बान अयाज़ गाद हिकु दफ़ो ॿीहर हाज़िर आहे। सवेल असां ब्रायलर मुर्गी जी ॻाल्हि कई पे, उन में तमामु घणा अहिड़ा सुवाल हुया जेके आम मार्केट में आम माण्हुनि जे ज़हननि में बि आहिनि त हीअ मुर्गी जेका आहे उहा एतिरी फ़ाइदेमंद कान्हे का। इहा ॻाल्हि ज़हन में रखी करे अॼु असां पंहिंजे प्रोग्राम में डॉक्टर मोहम्मद मलूक कुंदर साहब खे घुरायो, जंहिंसां इलाही ॻाल्हियूं असां कयूं हुयूं, बाक़ी ॻाल्हियूं उन सां वरी कयूं था। डॉक्टर साहिबु सवेल असां ॻाल्हि कईसीं या ब्रायलर मुर्गी वारे हवाले सां त हुननि जो जेको तासुर जेको मार्केट में आहे त हिनखे कुझु अहिड़ियूं शयूं ॾिनी थियूं वञनि पियूं केमिकल जे सूरत में जेके इंसानी सिहत जे लाइ सही न आहिनि। इहा ॻाल्हि सही आहे त देसी मुर्गीअ जेॾो फ़ाइदो हिन में नाहे, पर गोश्त जी पैदावार हासिल करण जो तमामु वॾो ज़रियो आहे। इनखे जेका बि फीड ॾिनी थी वञे उहा हिलाल आहे। हिन में अहिड़ी का बि फीड नाहे विधल जेका इस्लामी मुल्क जे अंदरि ऐं इस्लामी जेके क़ाइदा कानून ठहियल आहिनि उनखां उबतड़ हुजे। इहा ॻाल्हि तव्हां सवेल करे विया हुआ। हाणे असीं अचूं था इन मुर्गीअ खे जंहिं तरीक़े सां पालियो वञे थो, जंहिं तरीक़े सां मार्केट कयो वञे थो, असांजो आम फार्मर जेकॾहिं इहा ज़हन में ॻाल्हि रखे त हीउ तमामु घणो मुनाफ़े वारो कारोबार आहे, मूंखे इन में अचणु घुरिजे, उनखे तव्हां कहिड़ियूं सलाहूं ॾींदव? साईं मां जीअं पहिरीं बि अर्ज़ु करे छॾियो त जेको नओं दोस्त असांजो भाउ अचणु चाहे थो हिन कम में, त उहो पंहिंजे इलाइक़े जे कोई अहिड़े माण्हूअ सां मशवरो करे जेको उते पहिरीं खां उहो कारोबार सां वाबस्ता हुजे, छो जो हिन कारोबार में जेको आहे सो नफ़े जा ऐं नुक़सान जा तमामु घणा चांसिस आहिनि। त जेकॾहिं उन कारोबार करण खां पहिरीं उन कारोबार जी हुनखे थोरी घणी ॼाण हूंदी त हू जेको आहे सो बहितर अंदाज़ में हिन कम खे करे मतिलबु मां हिमथाइण जी ॻाल्हि थो कयां। तमामु सुठो कारोबार आहे। मां सम्झां थो त जेको आहे सो मुर्गीअ जे कारोबार में जेको आहे सो आम माण्हू अचे ऐं इहो कारोबार तमामु घणो जेको आहे सो फ़ाइदे वारो कारोबार आहे। उन सां गॾु जेको आहे सो उनखे ॿिनि टिनि शयुनि जो जेको आहे सो ख़ासि तौर ते जेको आहे सो ख़्यालु रखणु घुरिजे। जंहिं बि इलाइक़े में जेको हू पंहिंजो शेड क़ाइमु करणु चाहे थो, उते मुख़्तलिफ़ माण्हू शेडनि जी फॉर्मेशन कनि था, उते शेड ठाहे ॾियनि था ऐं कोशिशि इहा करे त शेड जेको आहे सो आबादीअ खां गपल परते हुजे। आबादी माना माण्हुनि जी आबादी, मिसाल जीअं कंहिं ॻोठ में रहे थो त ॻोठ खां जेको आहे सो किलोमीटर 2 किलोमीटर जेको आहे सो परे हुजे ऐं इहा बि जेको आहे सो हुनखे कोशिशि करे त उते मिठे पाणीअ जी जेको आहे सो रसद हुजे ऐं रोड जेकॾहिं हुजे त उहो ज़्यादा बहितरु थींदो, छाकाणि त कोई बि कारोबार जेको आहे सो उनजी मार्केटिंग जेका आहे सा जॾहिं थींदी त उनजे लाइ रोड जो हुजणु तमामु ज़रूरी आहे। हूअं बि आम भाॼी भुती जे लाइ असां रोड जेकॾहिं रोड जे पासे में हूंदो, पाणी उनजो जेको आहे सो पाणी उनखे मिठो पाणी सुठो ऐं वाफ़र में हूंदो ऐं जेको आहे सो शेड खे जेको आहे सो खुले तरीक़े सां ठाहींदो त इंशाअल्लाह ताला हवा जी जेका वेंटिलेशन जो जेको तरीक़ेकार उहो बहितरु रखंदो त इंशाअल्लाह ताला जेको आहे सो इन कारोबार में जेको आहे सो तमामु सुठो नफ़ो कमाए सघे थो। सर इहो नफ़ो त कमाए वेंदो,
ठीकु आहे, तव्हां बि इहा ई ॻाल्हि कई ऐं आम असांजो जेको फार्मर आहे इहो बि सोचे थो पियो त इहो वॾो फ़ाइदेमंद जेको आहे। जॾहिं लापरवाही थिए थी या सुस्ती थिए थी त पोइ इहो कारोबार जेको आहे वधीक नुक़सान में हलियो थो वञे। उहा नुक़सान वारी हद शुरू किथां थी थिए? साईं जीअं मां अर्ज़ु कयो त ज़िंदा शइ आहे, लाइव स्टॉक आहे, इन में जेको आहे सो ओतिरो ई जेतिरो प्रॉफिट जो चांस आहे ओतिरो ई लॉस जो चांस आहे। हाणे लॉस जेको आहे सो उन खे जेको आहे सो जेकॾहिं असांजी हिकिड़ो आहे कुदरती, ठीकु आहे, जेकॾहिं कुदरती तौर ते हुनखे जेको आहे सो का शइ अची वञे त उनखे त जेको कोई बि माण्हू रोके नथो सघे। पर जेकॾहिं फार्मर पंहिंजा जेके बि हुन जा सिक्योरिटी मेयर्स आहिनि या जेका हुनखे पंहिंजूं जेके शयूं करण वारियूं आहिनि, जीअं वैक्सीनेशन टाइम ते करे, सुठी फीड खाराए ऐं जेको आहे सो हवा जो ऑक्सीजन वेंटिलेशन जो ख़ासि ख़्यालु रखे, त मां नथो सम्झां त उहो जेको आहे सो नाकाम थींदो। मतिलबु वर्कर बि त ठहियल ठुकियल टेक्निकली मिलनि था न मार्केट? बिल्कुलु, मार्केट में जेको आहे सो काफ़ी अहिड़ा जेको आहे सो माण्हू आहिनि जेके शेड जी जेको आहे सो या मुर्गीअ जी सनत सां जेको आहे सो उन जी पालना खां काफ़ी वाक़ुफ़ु आहिनि। उहे जेको आहे सो मिली वेंदा ऐं इहो एॾो ॾुखियो न आहे पर एॾो सवलो बि न आहे। ज़रा को बि कारोबार जॾहिं कजे थो उन में रिस्क बि आहे, उन में जेको नफ़ो नुक़सानु, ऐं ॿियो वरी शरीयत में इहा बि त ॻाल्हि आहे न, जंहिं कारोबार में नफ़ो ऐं नुक़सानु न आहे त माना उहो कारोबार ई कोन्हे। हर कारोबार में फ़ाइदो बि थींदो त उन में सां गॾु थोरो थोरो नुक़सानु बि थींदो। फ़ाइदो असां वधीक वठण जे लाइ वधीक महिनत कंदासूं, वधीक फ़ाइदे वठण जे लाइ असां शहर खां ॻोठ खां किलो 2-3 किलोमीटर जेको आहे परे जेकॾहिं रखंदासूं, ज़मीन पंहिंजी हूंदी, उधारी न हूंदी, मकादे ते न हूंदी या मकादे ते हूंदी त उहो सॼी कैलकुलेशन असांखे रखणी थी पवे पई। इहो आम नओं फार्मर जेको आहे हाणे बचा वठण थो चाहे, किथे किथे वञे, कहिड़े कहिड़े तरीक़े सां राब्ते में अचे? साईं कराची में जेको आहे सो तक़रीबन 10 खां 12 कंपनियूं आहिनि जेके गवर्नमेंट जो बि त हिकिड़ो इदारो आहे न जेको हेचरी हुन जी आहे जितां बचा हासिल थींदा आहिनि, या प्राइवेट तादाद वधी वियो? न साईं, गवर्नमेंट जो जेको आहे सो कोई बि जेको आहे सो अहिड़ो इदारो कोन्हे, कमर्शियल इदारा आहिनि। कमर्शियल टोटल जेको आहे सो प्राइवेट सेक्टर कमु करे थो। हिन में जेको आहे सो गवर्नमेंट जो कोई बि अमल दख़ल कोन्हे। ठीकु आहे। ऐं जेको आहे सो ही टोटल जो टोटल हे प्राइवेट सेक्टर करे थो। कराची में 10 खां 12 कंपनियूं आहिनि जेके चूज़ा हुननि वटि अवेलेबल हूंदा आहिनि। तव्हां जॾहिं वेंदो जॾहिं इन कारोबार सां तव्हां जॾहिं वापसि था थींदो, तव्हां हुनखे ज़ाहिर आहे तव्हां हुनजे बारे में जॾहिं इंफॉर्मेशन वठंदव त नेट ते मालूमात जाम पई आहे, हर शइ जेको आहे सो तव्हांखे मिली वेंदी ऐं उहो तव्हांखे जेको आहे सो हर शइ मिली वेंदी। तव्हांखे चूज़ा बि जेको आहे सो मिली वेंदा, तव्हांखे फीड बि मिली वेंदी, जेको आहे सो तव्हांखे लेबर बि मिली वेंदो। तव्हां जेको आहे सो हिमत कयो बसि, माना तव्हां जल्दी जान छॾाइण जे चकर में ॻाल्हि असांजी सही आहे। आम तरह जेको फार्मर आहे न उहो उन वक़्तु परेशान थिए थो जॾहिं चूज़ो उन जो मरे थो या बीमार थी थो वञे, ऐं उहो जेको रेशो आहे न उन जे करे इहे माण्हू जेके आहिनि उन पासे अचण में थोरो लहराइनि था पिया। उनखे कीअं हिमत ॾियाराईंदव? साईं मां तव्हांखे जीअं पहिरीं अर्ज़ु कयो त जॾहिं तव्हां चूज़ो शेड में लाहियो था त ख़ासि तौर ते जेको आहे सो वैक्सीनेशन सही हिन में, छो जो जेकॾहिं असांजी वैक्सीनेशन प्रॉपर आहे, सुठी कंपनी जी आहे ऐं सुठे जेको आहे वैक्सीनेटर खां उहा वैक्सीन थियल आहे, त मां नथो सम्झां त जेको आहे सो जेकॾहिं कुदरती तौर ते हिकिड़ी अलॻि शइ आहे, बाक़ी मां नथो सम्झां त जेको आहे सो को वायरल प्रॉब्लम ईंदो। छो जो वायरल प्रॉब्लम में मोर्टेलिटी रेशो जेको आहे सो 20% खां वठी वेंदे 80% ताईं रेशो हूंदो आहे वायरल डिज़ीज़। जी जी, जेका बैक्टीरियल डिज़ीज़ हूंदी आहे उन में रेशो एतिरो न हूंदो आहे। हुनखे तव्हां कोई बि एंटीबायोटिक ॾियो उन जी बीमारी जी निस्बत सां, कोई बि हर बीमारीअ जो अलॻि अलॻि जेको आहे सो दवाऊं मौजूदु आहिनि, उहे जेको आहे तव्हांजो उहो बिल्कुलु ठीकु थी वेंदो। जेको हैवी लॉस जेको थींदो आहे उहो थींदो आहे वञी जेको आहे वायरल डिज़ीज़ मां, त उन लाइ जेको आहे वैक्सीन मौजूदु आहिनि। उहो तव्हां वैक्सीन प्रॉपर जेको आहे सो वैक्सीन प्रोग्राम कंदव त इंशाअल्लाह ताला जेको आहे सो अहिड़े क़िस्म जी काई बि नौबत न ईंदी। अच्छा, इहे जेके डॉक्टर छा शेड में मुक़ररु थियल हूंदा आहिनि, उहे घुराया वेंदा आहिनि, रखिया वेंदा आहिनि, या अमलो अहिड़ो तयारु थी वेंदो आहे जो डॉक्टरनि जी हिदायत मुताबिक़ उनखे वैक्सीन कंदो आहे? हिकु त साईं जेको आहे सो अमलो बि जेको आहे सो काफ़ी ॼाण रखंदो आहे। जेकॾहिं तव्हां तजुर्बेकार अमलो रखो था उन्हनि खे बि जेको आहे सो काफ़ी शयुनि जी ख़बर हूंदी आहे। जेकॾहिं इन केस उनखे ख़बर नथी पवे त पोइ मुख़्तलिफ़ फीड कंपनियुनि जा, मुख़्तलिफ़ चूज़े जी कंपनियुनि जा, चिक्स कंपनियुनि जा डॉक्टर जेके आहिनि से मार्केट में मौजूदु आहिनि,
तव्हां जेको आहे सो उन्हनि खे कंप्लेन करे सघो था। उहे जेको आहे सो तव्हांजो फार्म विज़िट कंदा। उनखां अलावा बि मुख़्तलिफ़ जेको आहे सो डॉक्टर पंहिंजूं प्राइवेट क्लिनिक खोले वेठा आहिनि। हुननि सां बि तव्हां जेको आहे सो राब्तो करे तव्हां इन्हनि बीमारियुनि जे बारे में जेको आहे सो तव्हां वायरस या बैक्टीरिया जेके बीमारियूं आहिनि उन्हनि जे बारे में तव्हां उनखां इलाजु कराए सघो था। इहो बिल्कुलु मुमकिन आहे ऐं इहो ईज़ी अवेलेबल बि मतिलबु हाणे हर जॻह ते जॾहिं शेड आहिनि, हर ज़िले तालुके में इहे शेड जेके हिते ठहियल आहिनि, उते जेके आहिनि से चूज़ा तयारु थियनि था, उते माण्हू जेके आहिनि से चूज़नि मां नाणो कमाइनि था, त ज़ाहिर आहे उते चूज़ो आहे, फीड आहे, वैक्सीन आहे, दवाऊं आहिनि, उहे पहुचियूं थी वञनि। ऐं ॿियो आहे त नेट ते त सॼी मालूमात मौजूदु आहे न। जेके बि शइ जी तव्हांखे खोट थी अचे त तव्हां नेट तां सर्च करे ऐं उन सां राब्तो करे सघो था। साईं ॾिसो न, हाणे जेकॾहिं मिसाल को फार्मर आहे उनखे नेट नथी हलाइण अचे या उनजे जेको आहे सो इलाइक़े में नेट जी सर्विस अवेलेबल न आहे, मां नथो सम्झां त जेको आहे सो हू जेको आहे सो को अणॼाण फार्मर थी वेंदो। हर शइ जेको आहे सो तव्हां जॾहिं हिन कारोबार सां वाबस्ता थींदव त तव्हांखे ऑन डोर सर्विस तव्हांखे मिली वेंदी। तव्हांखे जेको आहे सो डॉक्टर बि अवेलेबल हूंदा मुख़्तलिफ़ फीड कंपनियुनि जा, चूज़े जी कंपनियुनि जा, जेका बीमारी ईंदी उन्हनि जे लाइ। उनखां अलावा जेको आहे सो तव्हांखे सुठो जेको लेबर आहे, सुठो लेबर जेको आहे सो तव्हांजी पहिरीं कोशिशि इहा हुजणु घुरिजे त हिकिड़ो तजुर्बेकार लेबर जेको आहे सो असां उते रखूं, ताकी जेको आहे सो कंहिं एमरजेंसी सूरत में जेसि ताईं डॉक्टर पहुचे तेसि ताईं हू जेको आहे सो उन एमरजेंसी सूरत हाल खे जेको आहे सो कंट्रोल में कनि। त उन लाइ जेको आहे सो बहितरीनु जेको आहे अमले जो हुजणु तमामु ज़रूरी आहे ऐं तजुर्बेकार अमले जो हुजणु तमामु ज़रूरी आहे जेको मज़दूर ते कमु करे थो। वरी बि हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखां पुछंदुसि मां, मार्केट में मुर्गी हिन वक़्तु जेका आहे उहा तक़रीबन जेको गोश्त थो मिले उहो मिले थो 870 रुपया किलो, ऐं ज़िंदा मुर्गी जेका आहे उहा 500 ऐं 550 600 जे क़रीब। इहे जेके रेट मुक़ररु थियनि था पिया उहो केरु थो करे, उनजे मथां चेक एंड बैलेंस केरु थो रखे? आम माण्हू जेको मुर्गी वठे थो कंहिं बि मुर्गीअ जे दुकान तां त हू रड़ियूं थो करे ऐं चए थो यार हीउ छा तरीक़ो आहे, अॼु हेतिरे ई कल्ह हेतिरे ई, ऐं हिन वक़्तु जेको आहे सो मुर्गी एॾी महांगी थी वई आहे मिले थी। इहे रेट केरु थो करे? ऐं ॿियो आम माण्हुनि जे पहुच जे हिसाब सां रेट हेठि छो नथा अचनि? इहो मुंहिंजो स्पेशल सुवालु आहे। जी साईं, इहो इन जे लाइ जेको आहे सो मां इहा अर्ज़ु कंदुसि त शुरूआती प्रोग्राम जे शुरूआती हिसे में मां इहा ॻाल्हि कई त डिमांड सप्लाई, मुर्गीअ जी जेका आहे सा डिमांड ऐं सप्लाई जेका आहे सा मुर्गीअ जी रेट ते वॾो रोल प्ले कंदी आहे। मुर्गीअ जी डिमांड जेकॾहिं घणी आहे ऐं मुर्गी पोयां जेको आहे सो घटि आहे त ऑटोमेटिकली रेट वधंदो। इहो तव्हां था चओ न? हा, न हिकिड़ो तव्हांखे मां ॿियो तव्हांखे मिसाल थो ॾियां त जीअं ईद उल अज़हा जो टाइम हुयो त ईद उल अज़हा जे टाइम में जेको आहे सो 350 जे लॻभॻि जेको आहे सो मुर्गीअ जो गोश्त अवेलेबल हुयो। मुर्गीअ जी जेको डिमांड कोन हुई त इहा जेको आहे सा अंडर कास्ट जेको आहे सो फार्मर हेवी लॉस में मजबूर हुयो त हू पंहिंजी जेको आहे सो मुर्गी विकिणे पियो। इन करे जो डिमांड कोन हुई, सप्लाई ज़्यादा हुई, माल जाम हुयो। हाणे आहिस्ते आहिस्ते जॾहिं जेको आहे सो इहो टाइम वधंदो वियो ऐं माण्हुनि वटां जेको आहे क़ुर्बानी जो गोश्त ख़तमु थींदो वियो त माण्हू वापसि जेको आहे सो वरी इन मुर्गीअ जे जेको आहे सो सोर्स ते पहुची विया। त उनखां पोइ जेको आहे सो आहिस्ते आहिस्ते जेको आहे मुर्गीअ जी जीअं डिमांड वधी त तीअं जेको आहे सो उनजो रेट बि वधंदो वियो। मुर्गीअ जे रेट खे तइ करण लाइ कराची में हिकिड़ी कमेटी आहे जंहिंखे सिंध बलोचिस्तान डीलर एसोसिएशन चयो वेंदो आहे। उहा जेको आहे सो रोज़ाने जे बुनियाद ते मुर्गीअ जी डिमांड ऐं सप्लाई खे नज़र में रखंदे रेट तइ कंदी आहे। डॉक्टर मोहम्मद मलूक कुंदर साहब, तव्हांजी तमामु घणी महिरबानी। तव्हां कराइतियूं ॻाल्हियूं जेको असां आबादगार प्रोग्राम में शेयर कयूं, तव्हांजी तमामु घणी महिरबानी। आबादगार प्यारो, अवां ॾिठो त कुकड़ियुनि जो जेको कारोबार आहे, जेका सनत आहे, उहा तमामु घणी फ़ाइदेमंद आहे। जेको बि अहिड़ो आबादगार या अहिड़ो माण्हू जेको चाहे थो त मां बि हिन कुकड़ियुनि जी सनत में अचां त उन जे लाइ नेट मौजूदु आहे। कराची में तमामु घणा इन जा जेके आहिनि से डीलर मौजूदु आहिनि। बचा, दवाऊं, वैक्सीन, वर्कर, उन जो सॼो सामान, उन जा सॼा शेड जहिड़े तरीक़े सां जिथे ठहनि था, उहा सॼी मालूमात तव्हां ताईं आसानी सां पहुची वेंदी। जेकॾहिं तव्हां संजीदा आहियो ऐं हिन सनत मां तव्हां माली फ़ाइदो वठणु चाहियो था त हिन सनत ॾे ज़रूरु अचो। फ़ाइदेमंद सनत आहे। इन सां गॾु असांजे अॼोके प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो। मोकिलाणी कान्हे, पंहिंजे मेज़बान अयाज़ गाद खे ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान।